नदिया के बेटा होलियों में ले अरे तारा बहनी के गाड़ी में कमंडल पेलो बा का कहतारू कि नतिया के बेटा होली में लेता ए तार बहन चोदो तो लेवो ना तो का करो छोड़ दो कि बाद में कहबो हमरा यार के लंडनु खरे नहीं कहो खाए खाती हमरा के पुआ एगो दे पटो के पेल ना देता तारा बहनी के सामान छीलो ना एकरा बहन चोदो बात सुन लोगन कि खाएला हमरा के एगो पुआ देता है ताहर बहन चोदो उ सुकर कारण की तरह खाएला पूरा पुआ देता और ओकर जगह पर हम रहते तो कसम से कहनी गधा के लन दे दी खाए खाती कि तरह मुँह में अटकले रह जाए तो का हाल बा भाई तो आज हम फिर से पेलाई कैले बानी तानिया झाट मतलब तानिया झाँक के तो भाई लोग कसम से कहतनी आज के वीडियो बनू बहुते मज़ा आने वाला बा। अब वीडियो बनाने का बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी के दिल को ठेस करने के लिए तो बिना कोनो लाना सुन के नु आज के बच्चों दिए स्टार्ट कर ले हम से ओन मोर कोइले सारा अरे तोर बहिन चोदो बा ते का कहता रे रंग से सब उजर कोइले बूढ़ बा पता ना भाई भौजी बूढ़ कहते हैं कि का कहती है हमें कुछ समझ में नहीं किया लेकिन ई भौजी के अश्लील गाना सुन के मन करता हमो नु पटक के पेल नदिया के बेटा होलियों में ले के पेल देता ताहरा बहिन चोदो ना भौजी के बात सुनता लोगन पहले ही भौजी गाना का गावतिया कि नतिया के बेटा 3 साल से लेता अब गाना गावतिया कि नतिया के बेटा होली में लेता अभी कोई बहन चोदो नु पटक के पेलता इन पर जइबे त पटकिए के पेल दे हम का कहता नहीं भैया कि भौजी के पटक के पेलबानू तब भौजी के कोनो असर ना बुझाई काहे कि भौजी के सामान नु बहुते पतला बा बहुते मोटा बा और बहुते फैल गई बा तो हम ताके ई कहल चाह रही कि भौजी के लांगा उठा के आ गई मछली जाल दो कि ओमे छलबलात रही तारा बहिन चोदो कहीं क्या भाग यहाँ से माई बहिन पर जइबे त पटकिए के पेल देखो भाई लोग जन तूफानी लाल यादव बारे ये सही कहले बान कि पटकिए के पेल देम काहे कि भौजी जब दूसरा के दे सकतिया तो का तूफानी भैया के ना दे सकतिया भौजी गाना सुना लोगन अभी कैसे गावतिया कि नतिया के बेटा 3 साल से लेता अब तो नहीं बताओ लोगन जब वो सारा 3 साल से लेता तो भौजी के कोनो दिक्कत नहीं खे आई खाली भैया कह दिल बान कि पटक के पेल देम एगो भौजी के मिर्ची लागल बा ए भौजी तनी बाँच के रहिया हो और पटक के पेल दिया नू लाने पर हक देबू बाहरे तारा बहनी के सामान चाटो बाह का कहता रह कि ताने आझा के करस रलाई रे ए सार तनाई ओखर तो होबे करी ऐसे पहले नु तार हम करम कसम से कह दी पटक के पेलम तू भगवा गाँव धके समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो अरे तारा बहनी के गाड़ी में गधा के लंड पेलो बा का कहतारो कि होली में फाट गल ए तार बहिन चोदो हम कसम से कहतानी जब होली में गधा के लंड लेबू तब फाटी नहीं का जीतल रही कि बाद में कहबू नु कि हम भतार से फटबे ना करेला।